ఆన్ పెట్టింగ్లా स्कंदाय कार्तिकेयाय पार्वती नंदनाय च महादेव कुमाराय सुब्रह्मण्याय ते नमः श्रीकांतो माधवो यस्य जननी सर्वमंगला जनकशंकरो देवः तं वन्दे कुञ्जराननं सर्वमंगलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते सरस्वती नमस्तुते वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयं मरोगताम् अजाड्यं वाक्पटुर्वंशानुस्मरणात् भवेत् श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने कराग्रे वसते लक्ष्मी वन्दे सरस्वती करमूले गोविन्द प्रभाते करदर्शनं या देवी सर्वभूतेषु स्तुतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः पाशानि सर्वशास्त्राणि येन मातताम् अक्षराणि च सर्वाणि त्वं तु देवी नमोऽस्तुते बालाम्बिके च वैद्ये च